होगी जी दोपहर, अर दोपहर में सोची कि आज चावल छोकेंगे, तो चावल याड़े छोक दिए थे जी सब ने राम राम। अर याड़े मैं नहा धो के आ गई थी, अर जो मैंने सिर में मेहंदी लगा रखी थी, वा भी धो आई थी, धो के आके लागी भूख। अर फिर डाली हमने चावल, याड़े मन्ने गऊ ते भी काढ़ दिए, अर दही की गैल इब खावांगे चावल, जो कि एक नंबर के बण रहे हैं। आ जाओ यूट्यूब फैमिली, धुआं तो इनमें बढ़िया उठ रहा है। देखो, खा के देखे तो ये बहुत बढ़िया बन रहे थे। फिर हम हिम्मत थोड़ी ना हारने वाले थे, तड़के जो कांड करया था, ईब वो पूरा होगा जी। तड़के तो हमने बुझा दिया था, पर ईब बढ़िया तरिया उसका मजा लेवेंगे हाथ सेक के। अर याड़े फिर हम सेक लिए थे, आग भी बळ गई थी। इब की बार बहुत केयरफुली होकर हमने आग बाली है। ये देखो, ये कितनी अच्छी आँच हो रही थी। और फिर जी मेरे दिमाग में आया आइडिया कि आज बनाई जाए बाजरे की रोटी। तो बाजरे की रोटी मैं याड़े पोण लाग गई थी, धीरे धीरे पोण लाग रही थी। और फिर मैंने सोची कि जो ये बाहर तै आँच लेकर आ रहे हैं, ये मैं एक म्हारा स्टील का भूंडा सा बर्तन है, उसमें डाल लाई थी, डाल कर ये रोटियां ना उस पे सेकेंगे, तो आधी गैस पे बनेंगी और आधी उन आँच पे सेकेंगी। देखियो, तो देखो भाई, याड़े हमने गाम का मजा लेना चाह्या, आधा गाम का और आधा शहर का मजा याड़े हम करण लाग रहे थे। भाई, सब्जी भी रेडी हो रही थी, आलू गोभी की सब्जी बना रखी थी। और देखो, ये मैं इसमें डाल लाई थी। एक एक रोटी ने जी इस पर तार के और इसने इस पे सेकेंगे, तब बहुत करकड़ी और बहुत बढ़िया रोटी याड़े आवेंगी जी। देखियो, पहले भी मैंने यो करके देख रखा है, तो एक नंबर की याड़े रोटी बनन लाग रही थी। तो किस किस ने गाम की याद आ गई भाई, बताइयो। तो यो एक नंबर की रोटी भाई रेडी होण लाग रही थी। पति देव ते भी कह दी थी कि भाई हाथ हूथ धो आओ, तो वो हाथ हूथ धो के और इब रोटी की बाट देखण लाग रहे थे। ये देखो, रोटी भाई सकण लाग रही है, कितनी बढ़िया लाल लाल अंगारा पे। और ये देखो, फिर भाई मैं दूसरी रोटी ने भी संभालण लाग रही थी, क्योंकि वा दूसरी भी जल जाएगी। तब वा संभालते संभालते इस पे भी ध्यान देना था। और या भाई बना जाएगी, देखियो। या भी भाई मैंने तवे पे गेर रखी थी। और ये देखो यार, रेडी होगी, कितनी बढ़िया रोटी भाई तैयार होगी है। फिर मैंने पति देव ते भाई जो थाली रेडी कर रखी थी, उसमें दे दी थी। देखो, और एक नंबर की भाई सब्जी। और या देखो, दूसरी रोटी भी नजर आ रही है आपने, सकण लाग रही थी। फिर पति देव ते भाई मैंने पकड़ा दी थी और मन्ने रोटियां पे और पर ध्यान दे दिया था याड़े। ये देखो, ये भाई पति देव रोटियां का ले रहे थे मजा, और मैं सेकण लाग रही थी याड़े। और ये देखो, एक नंबर के भाई मजे आ रहे थे, सक भी रहे थे, सर्दी थी। तो मैं पोण लाग रही थी भाई, और एक एक रोटी ने याड़े पूंछण लाग रही थी, क्योंकि इस पे जो है राख सी लागे थी, तो फिर वो मुंह में आवेगी तो करकरापण आवेगा, तो मैं याड़े बनान लाग रही थी। तो भाई आप भी शहर में रह कर गांव के पूरे मजे ले सको हो इस तरीके तै। ये देखो, फिर रोटी रेडी होकर मैं पति देव ते देण लाग रही थी। याड़े और रोटी भी रेडी होण लाग रही थी भाई, और हम रोटी खाण लाग रहे थे। देखो, आज तो भाई एक नंबर का मजा आ रहा था, सक भी रहे थे और ये रोटी भी बनन लाग रही थी। एक एक करके भाई आराम तै बनान लाग रहे थे, क्योंकि ये जो बाजरे की रोटी हैं, ये आराम तै बना करें। इनमें स्पीड करी तो भाई यार रोटी टूट टूट के पड़न लाग जाएंगी। तो धीरे धीरे करके मैं याड़े रोटी सेकण लाग रही थी। ज्यादा बड़ी रोटी तो नहीं बना रही थी, छोटी छोटी बना रही थी, पर बढ़िया बन रही थी, किसे में छेद नहीं थे। तो भाई पहले मन्ने बाजरे की रोटी ना आया करती, फिर भाई याड़े एकले रहण लाग गए तो याड़े सीखनी पड़ी, क्योंकि भाई जो खाए ओड़ है वो तो याद आवे ही करे। फिर मन्ने ये रोटी ये बढ़िया तरिया आवे है। आ जाओ यूट्यूब फैमिली, आप भी खा लो। रोटी रेडी होगी थी। फिर भाई मन्ने पति देव ने बोला कि मेरी होगी है कंप्लीट, अर मैं और नहीं लूंगा। फिर मन्ने भी अपना डाल ली, डाल कर मैं अपनी रोटी सेकण लाग गई थी और इन्हें बढ़िया करकड़ी सी बनान लाग रही थी। ये देखो, और साथ के साथ सकण भी लाग रही थी भाई, सर्दी हो रही थी ज्यादा। फिर मैंने जो भाई छालना है, इस तरह मैंने रोटी पूंछ ली, पूंछ के और अपना भाई देखो कुछ इस तरिया की आती है नजर। और फिर घी धरया, घी भाई ज्यादा नहीं धरेंगे, थोड़ा ही बस चोपड़े चोपड़ेंगे। और ये देखो भाई, आ जाओ यूट्यूब फैमिली, कड़ाके की एकदम सर्दी पड़न लाग रही है। और रोटी खा लो तम इस अंगारा पे सेकी ओड़। एक नंबर की सब्जी बन रही थी और चटनी भी धर रखी थी भाई मैंने। अर यार बढ़िया, एक नंबर के स्वाद आ रहे थे, स्वाद बैठ गया। आ जाओ भाई, आप भी खा लो, और नहीं तो आप अपने घरां बना के खा लो भाई। और सकण भी लाग रही थी, और भाई अड़े मैं रोटी भी खाण लाग रही थी। फिर भाई बर्तना का हो गया था इतना भंडार, और फिर भाई ये सर्दी होगी थी मेरी सारी दूर, और याड़े मैं ये जो भंडार बर्तना का था, यो ही मैं मांजण लाग गई थी। ये देखो भाई, सारे ही मैंने बर्तन साफ कर दिए थे, और ये मैंने ये बर्तन सारे धो दिए थे। धो धुआ के किचन भी साफ कर दी थी। और इब भाई दूध दाध बाद में गर्म करेंगे। और फिर भाई ये सारे बर्तन हो गए थे मेरे, देखो। और फिर या मांज मूंज के मन्ने होदी भाई बढ़िया तरिया। और इब चढ़ गया था भाई जाड्डा अर भाजी बाहर। अर जो आग जला रखी थी भाई, वो धोरै पहुंच गई। अर याड़ै मन्नै हाथ सेक लिए। प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो। राम राम जी।